बाप काणी का अंडे कादो ही कादो कर मेल्या छे। अस्यान कोनी भाई रोड बणा द्यां। अतरा दन होग्या देखता पण रोड को कोई नाम निशान ही कोनी। बाप काणी को वो बसाड़ो भी गेला में उतार गो, उन्ने ध्यान कोनी भाई डोकरी पाली जावली, थोड़ी घणी आगे ही छोड़ द्यावां। शर्म ही ना आवे लोगां ने तो, पण शर्म काई आवली, शर्म ने तो बेच खाया बाप कांडा गावणी का। अरे भाड़ो न्यारो ही ज्यादा ले लियो। अच्छा। शर्म ही ना आवे भाई, डोकरी कन थोड़ो घणो कम ही ले ल्यां। सोचणी चाहिजे भाई, राखी पे भाई के जारी जे, राखी बांधबा तो पीसा कठे सूं आवला? भाई देवलो जदी तो आवला। अरे नंदा। हाँ भाया। अबकाण के भी आपणो तो त्योहार इयां सूनो ही जातो दिखे रे भाई। अच्छा। हाँ, अब काई करां तो बा बाई भी नाई। हाँ, बाई भी वो गई साल तो पग तुड़ा ली, इयां नाई, अबकाण के भी काई ठी वो टेलीफोन ही नी है, बा छोरा सूं कोई सूं। ओए होए। अब आवली तो आज लिंदर का महाराज कन बा कुकड़ी बंधा लेला, काई करां फेर। वो तो खैर बांधा ही लो महाराज तो। ओ भाया, नाव तो कोई बात कोनी, अब के सावण उंजाळो दोन्यां में तक नाई आपणे तो गई साल। हाँ, इयां भी भाई आती तो भी लेर काई जाती बा। हाँ, अठे तो भाई कब्जा की पी देता हो तेरे मोट। पण यार डोकरी है गिरे यार, बूढ़ी आत्मा से काई काई दे दिया तो आपणे भी साल 12 महीना में धर्म छे रे। ए, वो तो छे पण अब बा बुढ़ापा का महीने कादा कीचड़ में रे हम पड़ जा कर जा जिसो ना हो अब काई। यार बीड़ियां लोकल दे दियो काई वो। हाँ, वो टिकमा भी सी राखे छे बीड़ियां तो बाहर। और काई जते यार ढोरां तक ही बळे छे बीड़ी। हाँ, लोकल दे छे यो सालो। अरे बा भैंस कद्यां ब्यावली आपणी? अच्छा। बा तो दिवाली सांकड़े ब्यावली भाया। जा पड़ी तो फेर वो तो दिवाली सांकड़े तो राखी तो बारी आगी। हाँ। और अब तो 2-5 महीना और रिया जते तो जेलो दीनो के। तो अरे चोट पड़वा रे भाई, बाई की तो उम्र ही बड़ी छे। ऐसे क्या देख रहे हो? हाँ, आएगी बोला तो किस किस रे मरली रे भाई। हाँ, पड़ा तो पाछे मरली भाई। हाँ। बोद्या, ओ बोद्या, अरे बता रे बुआ जी आगी, भाग्यो जाओ ने लेर आ यार, बा कादा में जाली। बा बुआ जी आ री छे, बुआ जी लेर आ, जा, जा, जा। हाँ, राखी बांधवा बुआ जी आगी। हाँ, जा, जा, पहली लेर आ। ए बा कादा में गज्जा निकाल लेर आ जे। बुआ जी धोक देऊं। जीवतो रे बेटा, जीवतो रे। केला कोनी ल्याई? अरे बेटा, केला को काई करेला, मैं पतासा ल्याई दूं थारे काण। हाँ, जो मोड़ी आई तो बेगी आ जाती, कादा के मायने परेशान तो कोनी होई ने? अरे बेटा, तने काई बताऊं, आई तो बेगी जी, पण वो बसाड़ो बाप कंड गावणी को वो कर दियो मोड़ी तो। मोड़ी कर दियो? हाँ, नरीक समझाई भाई, मने थोड़ो घणो आगे छोड़्या रे, पण कतई नहीं कहे बा, मैं तो जाऊंलो। हाँ, जो बुआ जी, फूफा जी थोड़ी बसार गया, अभी बस ने जो है, जो तने आगे छोड़ जातो। तो बेटा, छोड़ जातो, मारो कुण छे? थारो कुण छे? मैं कोनी के इसे मोटर लांगदा के लांगदा ही। अरे बेटा, थे ही मारा होता तो मने लेबा ही आ जाता गेला में। ओहो, इने लेर आ, ओ बूढ़ा जकीरा ने भी साइकिल के मायने उलझर मरेली के मार माता आवेली। चाल देगा। आगे। बाई आगी। हाँ। पगां लाग जी, जी, जी। नीक आई छे ना नंदा भाया? हाँ, नीक आई छे बाई। ने मंगला भाया सूं मल ल्या बात। हाँ, मल। भाई, ये पोता पोती रे खराब तो न करे भाई तने? नहीं, नहीं का मौज में से सारा ही। अच्छा। जीवती रे बेटा, जीवती रे। हाँ, बैठ जा तो ऊंधी करेली बुआ जी ने, हटे ना जा। अजी, अजी। भाभी छे थारी। अच्छा, अच्छा, नोई जगह। हाँ, या ले आया था बाहर। बा पहली आली तो दो तीन उचगी जो आ लिया या। अरे, अतरी कतरी के ले आओ लो मारा बीरा। अच्छा। ले आवला हाल तो भाई, अब भागती थम्मा जदे रुक जावला मत ही। हाँ। बस, तो यही रुकेड़ा ही मान ले। आ तो मने कहे जो संस्कारी लागी, आ तो रुकी जावली। ओ, फुल संस्कारी आ तो दादा के साथ में भी नंदा काका सामने इंदा खावे छे। अच्छा। इंदो तो खावे छे, कोई बात कोनी, पण थोड़ा प्रेम सूं रेबो करो। प्रेम सूं ही रचाई को नाम दा पूछे, तू नाम न पूछी। हाँ। बैठबा के लिए भी तो कहो कई, उबा उबा ही बातां करो। बैठिए भाई, तू तो ना बैठ। बैठ जाओ बुआ जी, बैठ जाओ, तो पहली खराब हो गया। अरे ये काई घोंघटो काढे चंडे तो पीर छे। ओए होए। अरे बुआ जी, लखणा को तो पेरिया थी, ओ तो कम से कम घाघरो तो फाटेड़ो पेरिया याली। बीरा फाटेड़ो सु जिसु पेर आई छू, भाई जन जे ते नुओ द्वार तो कंदा आवला फाटेड़ा के। हाँ, सही करी जे भाई, नुओ तो दुआ में ही ला रे नंदा। बूढ़ी आत्मा। कापड़ो तो देणो ही पड़ेलो भाई। बूढ़ी आत्मा दुआ देला। हाँ। साउंड लिया ही दिगाड़ी राख्या रे तो। हाँ, राख्या काई से साउंड ही लिया ही भाई, सारा कई बांधेला और गांव में कोई और के भी बांधेला, कोई बुलावेलो तो। अच्छा, तो नहीं है, तू यहाँ देखी भाई, काई थी बोदिया के भी ये गेलो बालक टाबर है। नहीं बेटा, यहाँ न सोची। सोची तो बढ़िया ही छी भाई, सबके बांध देला, गांव में भी बांध देवाला कोई के। आ बुआ जी, मारी तो टेंशन लेवे मत, मूं कुंवारो पत्थर ही रेबा को हूँ, मरबा को यूं। नहीं, मारा बेटा को भी ब्याह होलो, जरूर होलो। हाँ, करेला ए भाई, ये रंडवो थोड़ी राखेला रे भाई इन। ओ मंगड़ा भाया, तू खड़ी ने देखे ने छोरा काण छोरी, जो मैं भी जीती जीती देख जाऊं। बुआ जी, ऐसे काम करतो हूँ तो मरी जा, मन लागे तू ही आबेली से मारे आडे ही। ये मत कह। हाँ, भाई से। हाँ, ये तो मत कह। तो बोल ई का बोल, हाल से बुढ़ापा के मायने का खाबा का दांत कुड़ाए का। मुंडा में दांत कोनी, पेट में हाथ कोनी, राशन कार्ड सांस लेवे। ऐसा बोले कई बुआ जी ने? अरे, ये देख, संस्कारी छे एक भाई, देख ले। अरे, नहीं। भाई यार, समझ जाओ लो, छोरो बाळक ही जी के तरह देबो मत कर, तू दे दे री लाल ही कर दियो छोरा ने, देख मोटो ही नो बा दे कत्तई। ओ बुआ जी, तारो वो टांगड़ो टूट्यो जनाड़े है जो गोडा ने काट्या काई, गोडो तैयार तो हो गयो नी तारो? अच्छा। हाँ बेटा, प्लस्तर चढ़ियो छे जब तो तैयार ही छे, थोड़ी घणी चाल लूं छूं, काई लकड़ी से चालूं छूं। भाई, वो राड ने कटा दिया जाके? हाँ भाई यार, राड ने कटा दिया जा, अब तो काई छे, थोड़ी घणी चालूं छूं, डॉक्टर भी मना कर मेल्यो छे भाई, कम ही घूमबो कर। ए दूसरा में गलवाला राड? अरे बेटा, अशान काई बोले छे तारी बुआ जू रे? काई है ये, काई दे रही जा? ऐसे क्या बोले? समझदारी राख, पहली जांग भाई का कड़ा अड़ा रही है, पहली वो कराए सागा पर जोत जिद्या बंदाई जान डोरो। हाँ, वो ताबीज वो कड़ो मंत्रेड़ो तो जिद्या डिट्टी से बाया न दरका आ काई डिट्टी बाली। आ दादा, ये बात कहूँ, आ बुआ जी नहीं तो होती नहीं तो ब्यूटी पार्लर में जार बाल रे साफ कर लेती आता का। अरे बेटा, मां का जमाना में कस्या बट्टी पार्लर था, ये तो आज की छोरियां छे जो करती फरे छे बट्टी पार्लर में कणा काई काई कराबो करे छे। सही बात है भाई, सही बात है। ये वो कड़ा कस्या कस्या ही भाई। आओ छे न भाई, 13 प्लस री साबण लगा लगा। हाँ, ले बुआ जी राखी बांध परी। हाँ बेटा, बांधेला, राखी भी बांधेला। केड़ा रे तो कौन लाई तू, हैं? बेटा। 20 रुपया में जीव गाल ली। अरे ये लिया है ना बाबा, पतासा ये नारियल। आ घणा। पतासा ले आई, राखी ले आई, नारियल ले आई, काई चाह रहे फिर? बुआ जी की सरदा ही कोने। दादा, अपना पाडा के बंधवाला राखी, हाँ। बहुत धर्म को भाई छे मारो, पाडा ने मान मिली तुम। तो हाँ, भाई बांध लेला, तू बांध दीजिए। वाह। अरे भाई, ओ नारियल को काई करे जी, गोळो ही लिया थी जी, चार पांच कचौड़िया कर लिया था बाबा। पहली तो तू थारी भाभी की साथ जार बा, अपना देवता डोकर बा के चढ़ा रहा एक राखी। हाँ, बस नाराज है जेला। हाँ। जा जीजी ले जा। अच्छा। ले चालिए भाभी, चाल देखा देवता खड़ी खड़ी तो मैं तो भूल और गई बुढ़ापा में। अरे उठी की उठी हूँ, बड़ा भाई आके भी बांध जाजे। हाँ, हाँ, तो बटेड़ा तू निकल, धक्को दे दे, हाँ, री संभलती। ले चाल बेटा चाल। हाँ, ले जागी कोबड़ी ने। अरे या कोबड़ी मत कर, थार भाणो कोनी, कंध्यान कोनी काई है। हाँ। हाँ। जो काई हो गयो तो कह दियो तो काई हो, मारी बुआ जी मजाक कर लियो, कर लियो। बड़ी भाणा छे मां की यार। अच्छा। मत खाबो कर। ए, चर चर हो, बुआ जी मां की आई है, थाके कोने चुप रहते, हाँ। अने कुण कह दियो रे भाई बुआ जी आगी? हाँ, देख, आ पहली काई का बुआ जी सबका लकड़ बिगाड़ दी, पहली गोले ले रहा हुई थी मैं 1 रुपया की। बुआ जी ना आता है तो छोरा छोरिया के भी उत्सव हो जाए, भाई, बाक भाई यार के भी आगी बुआ जी। साड़ो जाओ। हाँ। जो। फिर अपन नया वहाँ दया वहाँ के जत्ते पर देवता पूज रहा हो जत्ते। हाँ, फिर ना दोरी बंदा वहाँ यार, राखी तो। हाँ, ले चालो तो। हाँ, ले चलो। अरे राम जी, हारी गी। ले बेटा, देखा वो थाली ले सामान आने थाली में तो गाल देगा। थाली ने नीका पूछर गाल जे बेटा। जो बुआ जी तो कोई ने कहता तो हम छोड़ ही देता अठे। ए बेटा, कुण छोड़े छे? छोरा छोरी तो उड़े ने विदेश में घणा कड़े फड़ता बतावे। अच्छा। घरे आके फोन ही करवा देता। बेटा, मार कन तो फोन भी कोनी, मूं तो नंबर भी न जाणूं, जो थां काजो भाई फोन करा दी कोई कन। बाकी घरे सब राजी खुशी तो है ना? हाँ, सब राजी खुशी से सारा ही काम। फूफा जी सब बढ़िया ना? फूफा बेटा, फूफा जी तो सही कोने, फूफा जी तो गया ही आज 3 साल होगा। फूफा जी, मने ध्यान कोने। बेटा, फूफा जी होता तो वही मारी लारा ही आता, मूं काई एकली थोड़ी आती। अब बेटा तो कुण का न्याल करे छे? सही बात है। बेटा तो सुण आई न करे मारी, कत्तई डोकरी समझ लिया मने तो। अच्छा तो काई टेंशन मत लो, थाके दो भाई छे, भतीजो छे, मैं छूं, काई अठे रेवो, आराम खाओ पियो, मस्त रेवो। अच्छा। ए बेटा, कदे ही फोन ही न करे, तू भी मार सु बात ही न करी, कत्तई भाई नई बीनणी आई छे, तो थांकी बुआ सु बात तो कराओ मारी। बुआ जी, मने तो पतो भी कोने मारी बात सुनो, ये आज कह रिया भाई बुआ जी आए, मूं तो कोई ने जाणूं भी कोने हाल। हाँ, बुआ को तो काई छे, राखी के दन ही ध्यान चाले छे, राखी के दन ही याद आवे छे बुआ तो सबने ही, ना तो बुआ ने तो लोग बाग भूल ही जावे छे। अरे मारा बेटा, मने तसाई लाग री, थोड़ो पाणी तो पा देगा। लाऊं छूं बुआ जी, रुको। ले मारा बेटा, ले। लो, पी लो। ला बेटा, ला, मने ही दे दे, मैं ही पी लूंली। यो गागरा ने भिजो दोला थे? न भीजे मारा बेटा, गागरा कांई न भीजे। ले मारा बेटा, पी ली। लो फिर चालां उठी। हाँ, चालां। थाके बाई के राखी बांधोला ने? हाँ, राखी बांधेला, बाई के राखी बांधेला, थारे भी बांधेला, सारा के ही बांधेला। लो फिर चालो। ले मने ऊभी कर देगा। अरे राम जी। ले आजा मारा बेटा। आजा भाई नंदा, कोई ना खींचे मत भाई, भाई ना यो कोनी, हैं? हाँ, भाई रे, मत अब जातो और सो रही है। मारा हूँ तो नंदा नी आओ यार, अतरा दादा यार, अतरो चल्ड पाणी वास्तव में मारतो मारे, ये जो पूरा शरीर का मायने बल्लाट उठ गो छो। काका ना बातू तो भाई कने बंदा बंदू राख यार, फरी करो इन तो। अन्ना एड़ा ने तो वो कतरा ना लियो बोला, मायने तो फोटो ही पड़ियो छे। चोट पड़े वो तो सबका ही पड़े छे, अशान की बातां मत करा तू। और कांई छे तो वो भी। ने भाई, कोई ये गाँव बारो ने ना लिया रो, पवित्र हो गया, यान भी कोनो भाई। दिव्य कान री है स्नान। बस, ना बोई तो छे और कांई छे, आजकल ये प्रकार का खूब जोर दे री छे भाई। पण दादा, अबकी बार राखी का मायने, आपणा गाँव का मायने कोन देख्यो तो छोटी राखी, राखी टकबेली छे। हाँ, और कोड़ा भी नरा पड़िया था, गमला भर भर री। यार, आपणा तो बाई तो एक एक ही ले रही छे तो। हाँ। ओ, एक एक कटा ले रही छे, तीन में ही एक ले रही छे बा तो। कर लेना रे बाबा। एक बात है दादा, बुआ जी है ना जो हाथ तो घणी कंजूस, देख ले, इयां न तो कोई केलो ल्याई, फल फ्रूट भी ल्याया करे, पर खुद ही खावड़ी है, कांई ले रही। अरे बस देखो न रे, छोरा पीसा टकाया। हाँ। चौमासा में कटे उतरे साधना में भी। लो, अठी बैठो बुआ जी। ले मारा भाया कने बैठबा दे मने तो। हाँ, तू बैठ थारा भाया कने, मार कने तो मत बैठ जाए, नार फेर कोन आई दिखे बस है। बैठ। नार आई जी रे बेटा, नार आई जी। पैर तो गाबा कुंदो एड़ाला। गाबा तो नुआ पैर आई जो। सब नुआ आई छे, तू चुप रे। अच्छा। के मुंडा पे देवो, बोलियो न रे यो। हाँ। हाँ, देवो मुंडा पर, बना बात है, तुआर के माथे भी मुंडा पर कोई कोन खातो, हाँ। भाभी, भाभी, माख्या नहीं है उठाया जा बार पतासा में। ये थाकी बेन पतासा ऐसे लाई जो दुनिया भर की माख्या बैठ गई। चौमासा में तो यहाँ नहीं रहते, ये चीकटा सी। हाँ, अरे वाह, चीकटा तो ध्यान में है कि क्या इनका पीला पट में ले जा पतासा, कोई ब्याह शादी के मायने गिने जब बटाऊंगा पांच पांच पतासा ने भेळा कर लिया ही बोल हटे। अरे वाह, सरद रिया छे, चौमासो छे यार। हाँ। सरदेड़ा छे। अरे बेटा, मोल ले राई जू रे। लाई जो मोल अतराक भी कोन दे, तने पांच पतासा भी मोल कोन दे, गांठी ये जो बोल कंजूस मन बेली। कम तो जीसू लाई जू भाई, बाहर कुण खावे छे पतासा ने, कोई सूंगे ही कोनी। कोन खावे, कोन खावे? फेर बुआ जी थारे भतीजो तो एक ही है, फेर मार तो चांदी की ले रही हो, राखी है ना। ऐसे क्या देख रहे हो? देख ले बाबा चांदी। देख ले राखी चांदी की। ओए, आ तो वा बडेराले लिया ही फूंदा। जो असी बंदा से राख्या तो और काई, काई रे नंदा? हाँ। बेटा, मैं ल्याऊंला बढ़िया। बुआ जी जो लाया जो बांध ले तू तो। अब भाई काई करी छे, की भी सुनो काई। बेटा, मन तो फूंदा ही दिखे, जो फूंदा ही ले आई जो मु तो। ले, हाँ। ले, भाई ले, ले। बार चार फूंदा बांध रे मां को निकाल दे तो फूंदो, हाँ, 500 को। अरे, ई साल आणी जी जो आगी मु तो राखी पे, आगली साल को काई ध्यान, काई भरोसो राम जी का। आगली साल तो पक्की जाए था, टिकट कट जाए, गारंटी हमारी। काई? आवली हाल तो आवली भाई, आवली तो। ने चुप रखो बाळो। थोड़ी दिख रही छे तो भाई। हाँ। ला बांध तो फिर। लाए बेटा दे देगा बांध दियो। बेटा काई छे, भाभी छे भाई थारी तो। अब बेटो ही कह सका बूढ़ी है जो। हाँ। चल, चल, चल। भाभी थाली ने पकड़ रे, तू राख दे, को हाथ दूध दे छे। हाँ, आ राख्या पहली बांध ली नीचे ने। 70 साल सु बांध री छू बेटा। बांध री छू, 2 ही साल तो नाई वो पग टूटिया पाछे ही। हाँ, 70 साल सु मकेल गारी छे चूनू मन ध्यान है। पहली मारा बड़ा भाई के बांधूली। हाँ, देख बांध। डोरो न दिख रियो काई? डोरो न दिख रियो भाया, डोरो न दिख रियो। आंख्या भी कमजोर हो गी री है, दांत सांग उड़ाई उपड़ी गया। आ, सिवणी में तो काई पोती ली तू डोरो। नो भाई, अब तो काम धंधा भी नो है। किशनगढ़ मार्बल का बंधवा देंगे थारे। अच्छा, नो रा बार में रूंगटा उपाड़ दी, चल बांध तो बांध। दे, सोली कर भाई, ऊंधी बंदगी राखी, सोली करे। भाया, गलती होगी। दिख्यो कोने भाया, दिख्यो कोने। मान रिया चा, बांध तो बांध। दिख्यो कोने, आंखें में घोचा के दे एक। देख जा लो। तू चुपचाप रह। बात नहीं है कर रे भाया। अशान कर भाया, सूधो कर सूधो। हाँ, अब ये पाछो दे। बादल का तो बूढ़ी ठाडी ने है जो बाद में सतरा कना आ जा टनकाई। ला बंदगी तो ये नंदा के बांध दे। तलक तो काढूं भाया, तलक भी काढूं ली। अच्छा। मैं पतासो काई लियो जो। अबार मूं ई दे दूं नी भाया। या काई ठहराई पटकली, सही पूंछ र बांध। छोटो ही काढूं नी, छोटो ही। हाँ, काढ। आ, दादा तो ये पाछा ना हाथ करियो ने जो मजे के दमोड़ो देतो दिखे को। अरे, इया कोन दे बाई का जी। भाई, आदत पड़ियोड़ी छे जी। ला रे, मारा नंदा भाई के बांधूं ली। एक बात पाट्या मुंडा का गए। ओ भी लाइन रो काम करे छे। सारो काम मैं करूं छूं भाई, डांडा डोरा को। करे छे, भैंसा डांडा को सगळो वही करे। हाँ, ई काली भाभी ने हिंडा खुआबा का, यान का मोटा मोटा काम वही करे छे। अब तीज का त्योहार ने क्यों याद करे छे, राखी आ री छे। अरे भाई, याद रहेगी ना, तीज की। थारा फूफाजी नरी बड़ाई करे छे नंदा भाया की तो। ओ, जो फूफाजी चालता रिया, 3 साल की। पहली जीव चाचा तो नरी बड़ाई करे छे भाई, नंदो जी छे ने, जो घणो काम करे। करे छे, मैं तो पटोला ही मारूं छूं, है ना भाई? तू तो भाया पटलाई में ज्यादा रियो छे, काम तो करे छे कम। हाँ, एक तो काम करता के तो एक आंतड़िया फाटे छे। ले रे भाया, मीठो मुंडो कराऊं। जीजे बैठ जाए तू तो, आ तो कुरगली का 2 घंटा हो गया बांधी ने, कमर ही दुखाई मार तो। भाई मोटो सीख देख जी मारे तो। फलटो कसो ले, मोटो बोल रहे थे। अतरो क्या बोल रहे हो तू आज? ले रे नंदा भाई, तने मोटो ही दूं ली। दे बल्ट दे चाप गयो। अब कुण रह गयो? अब वो दो रह गयो हाल। हाँ, मैं। ले रे मारा बेटा, तारे ही बांधू। मूं तो सबके अस्कार ही ले रहा जो राखिया भाई लड़ला फिर आमे सामे। नहीं, चौकी री। चौकी री। भाई गेला में रपट पड़ गई जी, काई करकला किया कर लिया है पता सान। अरे वो तो वो दुकान आलो ही दियो छे हरामजादो। ओए होए। मारा विश्वास तो ये। मीठो मुंडो करा मारो। तलक तो न कटवाओगे तू? हाँ, कटवाऊंला, हाँ। तार छोटो काढो तो तू छोटो ही जे। हाँ। मीठो मुंडो करवा। पतासा तो खा गयो पहली। और मीठो मुंडो करवा। बेटा, थारे ईके भी, जीजी के भी बांधूला। बांध, बांध, मीठो मुंडो तो कराई कोन मारो। तो मैं कराऊं काई? छोरा ने क्यों कूट रिया? मैं मीठो मुंडो करा रियो तो मैं काई लेवा कूटूं ना तुम्हारे के साथ। ले, भाभी तू भी आजा, तारे ही बांध दूं। पकड़ बेटा इन्हें। माथा में दे, माथा में, ये थोड़ी फूटला बेटा। फोड़ के दोनों खावाला, माई बेटा। लगी। लगा लियो मारो बेटो, लगा लियो। इसो मत खेले बेटा, तारे कने खिलौना ले आऊंली फिर। No, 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 no. भाभी कतई सूख री छे भाई, आई का तो हाथ ही पतला पतला छे। हाँ, बारी मेथी का लाडू बांध्या था। बांध्या काई तो ले आयो छूं सलाजीत, कुआ होला ही न ले आयो छा। ई नहीं खुआ जो ते आमा सामा लड़ मर रहे ते खुद खा जा पूरा ने। हाँ, हाँ। अब यो नारियल छे एक जो सारा ही बांट लीजो इने। ऑर्डर। ये दे दे ना, वो जाए नहीं दे। बुआ जी नारियल तो चार पांच लाता न दे। बेटा, काई सु ल्याती, मूं तो मोई पाड़े आई छूं, याने कड़े ले ले रूचती पर थी, जिसु मैं देखी भाई, काम ही वजन करा चाहे एक ही ले चला जाओ, तो आपणा भाई चे मान जाओला। बूढ़ी तेरी झूठ क्यों बोले? याने कहते साफ सटी भाई पीसा ही कुंचा। बोझ की मारी न ल्याई, ईसा। हाँ। झूठ बोले तो बोला। बेटा, मन तो चालो ही न जावे, मूं तो कणा के सियान आगी अंडन। आ की वो तो वो बसाड़ो बठाण ले लो। अबे पानी का नारियल से कत्तो बोझ रहे थे, एक नारियल में 1 किला को बोझ है। चार फूंदा बांध बार 500 को दुआड़ा कर जा छे माते, हाँ। अरे, से कहीं। भाई, ये नारियल ने ते फोड़ बांट लीजो, लड़ जो मत आमे सामे। फोड़ लेना, तू बाके बांध रहा, ई कोने बाके? बाके तो बांध्या ही, और तू पहली की न्याय मत कर जो पूरा नारियला ने लकोर लेगी और बाजार में जार बेचायो यो थारो दादो। हाँ, जद्या ही एक ही ले आई थे तू। हाँ, वो काई छे पहली सारा नारियला ने बेचाओ जो। या की बात आई। नहीं वो जाएगा शाम के बाकी जगह आली भाई तू बावली है री। अच्छा। बताणू पड़े छे भाया, बताणू पड़े छे, फेर कद काल ने बात सामने आवे तो चोखी न लागे। यार से भाई आगे भी बांध दिया। ले बेटा, इन मायने मेल जो ने। अरे खा, मैंने जबान मेल मायने। खावा दो मार छोरा ने। काई ने लाए, पतासा लाए, पतासा भी कोने खावा दे री। गिरा। वो ग्यारस्या भाई की राखी बांधे जार। हाँ ये, अरे बुआ जी भूल गिरा, भूल गिरा, जीजी का छोड़ा राखी ल्याई कोनी। अरे, पहले की रीत में कौन चाले था ये? बेटा, ल्याती तो सारा ही, पण मने ध्यान कोनी छो भाई, यो भायो छे ने जो दूसरी लुगाई लियायो। हाँ, बात भूल भरोसा में रहेगी भाई, बा गेड़ी है ली है। हाँ। पण ल्यायो तो घणी चोखी बात छे, बढ़िया बात छे भाई, लुगाई लियायो तो। वो छोरो भी जीजी जीजी बना तरसे छो। हाँ, मैं भी भाभी भाभी बना तरसे। ने, मैं तो इयां तो तरसा तो काऊं कोना, भले यो खूब तरसो, बस मारे तो रोटियां पोबा को ई दुख हो। तो मारा भाई आओ नीका मलजुल रेबो करो, लड़ाई मत करबो करो, जमानो तो काई छे जले छे आपणा ने देखर, शुरू से ही जलतो आयो छे। हाँ, बस एक तो आई इज्जत की लड़ाई मत करो, लड़ाई मत करो, काटा कई लड़ाकू ही मान में लीजे की। तू तो आ बताए भाई, या बीनणी कसीक लागी? भाई, आ बीनणी तो चोखी छे जमाना सारू तो। हाँ। जमानो तो खैर चौमासो चाल रही है, बार तो चोखी छे। इने पूछ के भाई फेरा का ले रहे हो की, इने पूछ। अरे बेटा, फेरा एक बार ही खावे छे, फेरा खाएड़ी भी न्याल न करे, न करे जद्या तो। न करे। अरे बघार ल्यावे जो भी न्याल कर जावे छे लखणा की रे तो। अरे या मने संस्कारी लाग री छे। ओ, संस्कार तो खूब छे भाई। वा मारा बेटा की बू छे ने, नरचू ही खत्म छे, कत्तई बोलबा का ही ढंग कोनी मुंडा में सूं, सारे दन डोकरी डोकरी केती रे छे। अच्छा। तो बुआ जी, ये बातां तो फिर शाम का रोटी वोटी खाए बाद में ही कर लीजिए। चालो लो रोटी वोटी बनावा खावा, उठी आपां दोनों जणा बैठ बातां चीतां करेला। हाँ, खावांला, खावांला, रोटी भी खावांला रे भाभी। हाँ, ओ जीजी तो है ने जो बुआ जी बनी साग मत बनाजे, मैं मरचा तोड़ लेर आ री छूं। हरी सब्जी खाऊंली मैं तो। जो मरचा हरी कोनी होवे के, मरचा का लाल होवे, लाल तो मैं बांटवाली होवे छे, मैं हरी मरचा की बात करियो छूं। अच्छा। चुप रह जा तू, अब काई लड़ाई कर रियो त्योहार के दिन? तू तो लड़ाई थोड़ी करियो, मने है ने जो अब समझबो कर बेटा, बुआ जी आपणे घर आया, बुआ जी कोई आया जी ना से ओछा बोलां काई? नी, ओछा कोनी बोलां, पण जीजी मैं बताऊं के क्यों छेड़ रियो छो। पहली बुआ जी ने मैं छेड़ो रियो छो, मारे गेडिया की देवे आज देख क्यों कोनी छे, सो मैं तो कुछ करियो छो और मैं छेड़ो थोड़ी हो तो। आ तो जा तू लड़ाई न करनी। ये बड़ी मरचां ले रा भाई, बनी रे तो जार तू रोटी खा ली ना। हाँ, ए ले जा पहली तो, मैं नहीं हूँ। भी गाल लिया। मारी लाठी तो ले, भाभी लाठी ले मारी। आ रही है भाई। ओ, फूफा जी मर गयो, नाम खना बेली जा हाथ पर। ले चालूं छूं भाया, मैं थोड़े मायने चालूं छूं, ते लड़जो मत तो राख्या ना आमे सामे लड़ तोड़ दे। ओ, आने तो उम्र भरी रंकला। हाँ। मांगा मोल की ले आई छूं मैं। हाँ, नहीं तो जा, तो आखी उम्र ही 12 वरस जाके टांका ला। हाल भी नाम तो लिख रियो छे रे भाई, दलपा जी को, जीजा जी को, हैं? हाँ, दलपो जी नाम हो, है ने? हाँ। अच्छा। हाँ दादा, पहली यान का नाम क्यों काढ़ा था? दलपोर, सुकोर, छोटोर, यान का बगोर, यान का। ये सही काढ़ा था पहली, वो बांके भरोसे तो थारो काढ़ दिया मैं बोदो। हाँ। हाँ, जो मारो नाम निकालनो चाहिए तो ने, यान हनी सिंह। यान का भी नाम न रे। जो ये काई मेल दे छे यार, बस दे माचा, माचा। रोंगटा ही खड़ा कर दियो जान। जान कोई लाइट का छाटेड़ो। चाल रे भाया, ब्यालो तो करा आपा भी। अरे रोटी तो खावांला यार, आपा भी खा लिया बाहर तो। ताती ताती परांठा बना री छे जीजी। चल, थोको तो मारी तो अंडा ही गाल लियाओ ते जा। हाँ, इनके काटे गाल लियाओ, कोई काम हो बस। थारी बाण है ये, अलबत्ता तो बेके साथ में खाजे रोटी, बाहर फेर के छेड़े जगह। खा, मैंने से ते जहर खा लियो, नहीं लिया मारी छाया में बंड गर्मी लागे छे यार। मैं कोन खाऊंला पण बुआ जी के कने बा लाला पटके छे यार, बुढ़ापा में दांत उपड़ेड़ा छे। ओ लाला मैं पटकाऊंगा, चाल तू चाल। मजा आ जी।